कहाँ ये चुचरू? अरे ये चुचरू! ओहो। अरे ये चुचरू रे! कइसे अउहा न दउहा, आरो घलोक नइ मिले रे। भट्ठी के? आन दे ओकर गोड़ हाथ ला टोर के बइठा। सब तोरे जइसे संगवारी के वजह से चुचरू बिगड़े हे। तोरे जइसे संगवारी के वजह से। आन दे, आज ओकर मजा ल बतात हंव। पहिली गरी खेले जाए। अरे ये चुचरू रे! अरे ये चुचरू! अरे कहाँ रे? अरे ये चुचरू रे! अरे, अरे, अरे। अई देख ना गा, पूरा दूरा धक्का मारती हो। ले देखे गा। कस वो? काय गा? ते ह झपात हस, ते मैं झपात हों। ते ह झपात हस। अरे मुड़ी कान ला अपन ढार डरे, हाँ। अब मोला अब झपात हस कथे। त मोर मुड़ का हे? हाँ। त तोर तो बने खुल्ला हे आँखी गा। अरे त मैं तो सीधा सीधा रद्दा म रेंगत रहे हों। का सीधा सीधा? ये अइसे उल्टा उल्टा रेंगत रहे रे भाई। वाह। कइसे वो? काय गा? ये समय अंधियारी रात, हाँ। अउ ते तिरिया के जात। अच्छा। ते कइसे कहाँ घूमथस रात किन वो? मोला कथस का? तुहिच ल त कहत हों। रात किन उही माई लोगन मन घूमथे। कोन हा वो? जेन मन रथे ते मन। का रथे? माई लोगन गा। वाह। अरे माई लोगन हरस तेल जान डरे हो। हाँ। मैं कथंव वो बहिनी, हाँ। ये समय अंधियारी रात 12 बज गे हे। हाँ। अउ ते हमर गांव म अकेल्ला माई लोगन घूमत हस। अकेल्ला? अरे तोला का दुख तकलीफ हो गे हे वो? अरे दुख लगी भैया। त रोना गाना ल बंद कर, तोर दुख तकलीफ का हो गे तेला बता। मोर बिक्कट जन बड़े दुख हे रे। तोला दुख हो गे? ये दाई, ला, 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 ला। मैं का करी, का करी रे? मैं लंडा खा के मर जतेंव दादा। ए वो, ते कइसे कर हमन माने बिचित्तर टाइप के रोना रोथस वो? ये बता, कोन मनखे नड्डा ल खा के मरथे वो? अई, नइ मरे का गा? नड्डा ल लोगन मन शौक से खाथे। अई, तू त ये नड्डा ल खा के मर जतेंव दादा कथे। कस वो? अरे तोला का दुख तकलीफ हो गे बहिनी, मोला बता। बात अइसे नहीं भैया। कइसन हे वो? हमर घर के ओकर रोना ल पारो ते। रोना ल पारो ते? हमर घर सास का। वो त अपन के सास ला कोन उसने कथे वो? गणेश के लइकी हमर घर के हा। अरे? वो। हाँ, हाँ। बोला हमर घर सास ला। हाँ, हाँ। बिक्कट जन के भूख लागत रहिस गा। भूख लागिस हे? हाँ भैया। त खाना नहीं बना देते वो? खाना ल बनाए गा। बनाए हे? सुग्घर अकन कथे। हाँ, हाँ, हाँ। ए बहू। हाँ, हाँ। मैं केहेंव काय मम्मी? बने के? सुग्घर अकन भूख लागत, खाना ल बना देती बहू कथे। बने किहिस वो? मैं केहेंव बनात हों मम्मी। त बनाए हस वो? भात ला बनाएंव गा। हाँ, हाँ, हाँ। 3 काठा के भात ला बनाएंव। के काठा? 3 काठा। 3 काठा? हाँ। त 3 काठा भात ला के झन बर बनाए वो? तीन झन बर। अरे, तीन झन बर 3 काठा भात? हाँ। ओहो। 3 काठा भात ला बनाएंव भैया। हाँ, हाँ, हाँ। बड़ भुखाए रहे। बनेच भुखाए रहे वो। 3 काठा भात ला दोनों डइकी डइकी तो थी गा। वइसन नहीं कहे वो। हाँ। अरे पति पत्नी कथे। दोनों कोई खा डरे। दोनों झन खा डरे वो। हाँ। त तोर सास बर वो? सास बर नी पुरिस गा। नी पुरिस? हाँ। त कइसे करिस वो? सास उकुल बुकुल होगे भैया। वाह, होबेच करही भाई। अरे करो भड़की। हाँ। वो कथे। का कथे वो? तोर मइके में इसने खाए नी मिलिस। अरे? त ते ससुराल में इसने खाए। ले, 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 रो झन वो, रो झन। बिक्कट भड़क गे। भड़क गे वो। मैं केहेंव का होगे मम्मी? हाँ, हाँ, हाँ। वो कथे मोला भूख लागत अउ भात बना। बने किहिस हे। मैं केहेंव चौर ह त निमरे नहीं हे। चौर नी निमारे रहे हो? नी निमारे रहे हो। हाँ, हाँ। चौर ला लइस गा। लइस हे। साथे साथ चन्नी ल घला लइस। चन्नी ल लइस हे? हाँ। अरे। चन्नी म चौर ला डालेंव भैया। चन्नी म चौर ला डाल देव? अउ अइसे अइसे छांदेंव, निमारेंव गा। सबो चौर ह भुइयां म गिर गे जड़ी। हाँ, त रे भोकवी, ये बता, दुनिया भर के मनखे मन ह सुपा म चौर निमारथे, अब ये चन्नी म चौर निमारे हंव कथे। नी सुपा म कथे गा। त, अरे चन्नी म निमारबे, भुइयां म नी गिरही त कहाँ गिरही? अई। ले वो कहीं नहीं हो वो बहिनी। ओकरे बर। हाँ, हाँ। घर ले निकाल दिस। ओकरे बर निकाल दिस वो। हाँ। ले मैं तोला सास ला समझाहूँ। हाँ। कोई बात नहीं, अब नी डांटे, अब नी मारे तोला। हाँ। है ना? हाँ। खैर, वो सब बात ला छोड़ वो बहिनी। हाँ। अउ ते ये बता, हाँ। ते काकर घर के हरस वो? काला कहे गा? अरे काकर घर के हरस कथों। अई, हम तो वेदू घर के न गा। हैं? वेदू घर के। वेदू घर के? हाँ। कदे वेदू वो? मैं त नी जानूं, अभी के लइका हे का? अरे, त मैं कथों वो, हाँ। मैं तोला घर में अमरा के आतेंव। हाँ। अउ वेदू हमर गांव तीन चार झन हे, कदे वाले वेदू ल कथस वो? करिया कने ते गा। अच्छा, उकरे घर के हस वो? हाँ। त मैं ह तोल चिन्हे घलोक नहीं हों। हाँ। ये कनिक तोर मुंह ल देखा रते का वो? टार दई, हमला लाज लागथे। अरे, त तोर मुंह ल देखा, मैं सियान मनखे का कर डारहूं वो? अई, सियान कहत हस? हाँ। आजकल हमर जइसे नौजवान नारी पुरुष ल हाँ। देखथे तहन, हाँ, हाँ। तुंहर असन सियान मन जवान हो जथे गा। चुप वो। कइसे मोल दरुहा मंदहा समझ ले हस वो? अइसन नइ कहंव गा। अइसन बात नहीं हे वो बहिनी। हाँ। ये समय अंधियारी रात में एक अकेला महिला घूमना अच्छा बात नोहे। हाँ। तोर चेहरा ल दिखा, हाँ। मैं चिन्ह डारहूं कदे वेदू घर के हरस तेला। मोर चेहरा ल देखहूं कथस? हाँ, तहां तोल छोड़ के नइ आहूं घर में वो। तो चेहरा ल देखहूं कहतेच हस। हाँ, हाँ। तो एक काम करो। का काम वो? उही डाहन घुचो, कुरा ससुर मन होत काय? का बताओं रे, त अतिक देर ले तोर बहिनी बेटी के नता से गोठियात हों का? अई, का, तुतिया। चल, मुंह ल देखा तोर। ले देखबे। ले मुंह ल देखा। हाँ, हाँ, ले मुंह ल देखा तोर, चल। ले देखबे। अरे देखाबे तभे चिन्हूं वो। तेरी चढ़ती जवानी तड़पे। गाना घलो गाथे वो। गाना गाती है। अरे। कोंगो रेडियो म सुने हे। कोंगो रेडियो म वो? हाँ। ले कहीं नहीं हो। वादा ना पो, वादा ना पो। डरना। ले दिखा ना वो। डरना ना। दिखा ना वो, ला वो। तेरे संग प्यार में डरी नरी नो, डरी नरी नरी ना, डरी ना ना। दिखा ना वो। हाथ रे। अबे चुचरू, अबे चुचरू, अबे, जल्दी आते हैं। अबे पापा ते। अरे, हाँ। लेड़गा अपन के बाप ला कोन अबे कथे रे? मैं, मैं। वाह रे, हाँ। देखे दाई हो, हाँ। मैं काकर घर के बेटी बहू ए कहा। हाँ। अब ये साले मोरे घर के चुचरू। अब ये साले मोर बाप हे। अबे नहीं कहना है। अरे वइसने कबे मोर फबित्ता करा देबे बे। अरे, भोरहा हो गया। मैं कहूँ बेटा, मैं बाप हूँ ते बेटा। हाँ, नहीं। कस रे? मैं बेटा ते बाप। एके तो होइस का? नहीं, अलग। कस रे चुचरू, हाँ। अतिक देर के मैं तोल बहिनी, हाँ। बेटी, हाँ। अउ महतारी समझत हँव। हाँ। अउ ये साले चुचरू, हाँ। हैं? दादा, ये काय? तोर गलती हे सरासर। कइसे? ते मोल बहिनी केहे। केहेंव। ते मोल बेटी केहे। हाँ। ते मोल महतारी केहे। केहेंव। लेकिन चुचरू नहीं बोला ना भिड़ू। वाह, त मैं जानत हों रे, ये लुगरा के पीछू में चुचरू लुका हे कहिके। या दादा। काय रे? चोली के पीछे क्या है? चोली के पीछे चुचरू। अबे चुचरू, मोर बात ला सुन। हाँ। कस रे? हाँ। ये लुगरा ल ते का करे बर पहिने रे? लुगरा ला? हाँ। सरासर तोर गलती हे। अरे मैं का करे हों रे? का नहीं करे इसका? का कर डरे हों रे? ए लीटा लानते कहूँ भाई, अक्के लग। दादा। काय? बड़ जोर से भूख लागत रहिस हे। अरे भूख लागत रहिस हे। खाना ल बना दे केहेंव। हाँ। का बनाते खाना? खाना बने बनाए हों मैं। अइसने खाना बनाथे? त जइसने हे तइसने बनाबो का जी। वाह। एक दिन के बात हे दीदी हो। अरे वो मन ला नहीं बोले ना मैं बे। बोलूं? अरे नहीं बताना रे। बात हे भैया हो, खाना बनाए नहीं आए। हाँ। मैं केहेंव दादा, सुग्घर अकन मिर्चा के फोरन ला डाल के कुकरी साग ला रांध दे। त रांधे हों बे। ये उदबिरिस पागल बाप। अबे, फेर उड़ जाते। मिर्चा के फोरन डाल के कुकरी साग ला रांधे ल केहेंव। हाँ। हमर घर पापा कुकरी के फोरन ला डाल के पूरा मिर्चा ला रांध दिस। अब हमारा अगियाया तो हम जानते हैं। अब देखो दाई हो, जब ले एकर महतारी गुजरे हे, हाँ। तब ले मोला त रांधे गढ़े नहीं आए, लेकिन लइका रांध रांध के खवाना, जइसने आथे तइसने रांध के खवा देथे। दादा, महतारी हा गुजरे नहीं हे रे। नहीं, नहीं, नहीं। का रे? गुजरे नहीं हे। का रे? महतारी ला मैं नानचर रहेंव। हाँ, हाँ, हाँ। महतारी ला मुसेट के मारे ते नहीं बता। अबे, वोला नहीं बोलना हे ना रे। वो सस्पेंस हे। अरे, वोला गुप्त रखना हे। बोलना नहीं। अरे। हाँ, हाँ, महतारी ला मुसेट के मारे हे ते नहीं बताओं ना। हाँ। हत रे लेड़गा, हाँ। सफा ल ढिंडोरा पीट डरे, सौ नहीं बताना हे कथस रे। एक तो अइसने गांव वाले मन मोर से घबराथे। बता डरे हों का गा? त कइसे? I am सोहारी बाबू। अरे सोहारी नहीं कहा रे। का गा? अरे वो सॉरी कथे। अरे। ओकरे सेती पढ़ ले रे, पढ़ ले केहेंव। हाँ। अब कस रे चुचरू, हाँ। कइसे? ये लुगरा ल का करे बर पहिने रे? वो दे बता तो भूख लागिस हे। अरे त समिति वाला मन खाना नहीं बनाए रहिस रे? जोरदार बनाए रहिस हे। बनाए रहिस बेटा? पूरा बंधे बंधे ल खा देंव मैं। वाह, बंधे बंधे ल खा दे। पूरा झोर। तेज पत्ता ल घलो नी बचाय का रे? ओ नी चुचरों का, कंझट लागथे। त खाय रे? खाय बर खांव दादा। हाँ। एक घांव लेंव, दू घांव लेंव। दू घांव लेस बेटा। भूख अइसे लागत रहिस, छे घांव लेके खा देंव। छे घांव रे? खा देंव। पेट में हमा गे रे? हमा गे। हाँ। पेट में नी हमाइस। हाँ। ए कोंटा म ढक लेंव ए पार। अरे। ए पार हवे अभी भी। चुप बे। अंते तंते गोठिया गोठियाथस। दादा। काय रे? जइसे खाय बर खायेंव गा। खायस बेटा। खाय बर खा डरेंव बाबू। हाँ, हाँ, हाँ। पेट ह गुड़गुड़, गुड़गुड़। गुड़गुड़, गुड़गुड़। पेट ह गुड़गुड़, गुड़गुड़। अरे पेट खराब होगे का रे? मेरे को लगा ची। हैं? का ची रे? डबल नहीं बोल सकों, ची। 2 नंबर। हाँ। अच्छा, त कइसे करे रे? मैं ये डहन गेंव। हाँ, हाँ। निपटना हे मोला तो। निपटना हे बेटा। पेट गुड़गुड़ात हे। हर धर के नी रख सकत। ये डहन गेंव दादा। गेस रे। ये डहन पूरा महिला मुंडुल। हैं? महिला मुंडुल गा। ये का महिला मुंडुल हे? का कथे? अरे वो महिला मंडल कथे बे। हाँ, उसने डल, डल, डल। हाँ, हाँ। ए पार गेंव। हाँ, हाँ। पूरा नारी सत्तू। वाह। फेर उही सत्तू, सत्तू। अरे वो नारी शक्ति कथे। हाँ, उसने, उसने। हाँ, हाँ। यहू डहन महिला। अरे चारों कोती महिला च महिला रे। अब मोला त निपटना हे। त कइसे करे रे? मोर दिमाग दौड़िस दादा। कइसे रे? भागत घर डहन आयेंव। हाँ। अब हमर घर स्वर्गीय श्रीमती कचरीन। कचरीन। बाई हमर यहाँ दादी। अरे त डोकरी के नाम ला अइसने लेबे रे? नी ले का गा? नी ले बेटा। दिमाग दौड़िस गा। हाँ। ओकर चीरहा फटहा लुगरा ले अलवा जलवा लपटेंव। वाह, ओकरे पहिले, पहिले। ओकरे, ओकरे। अच्छा। अबे लपटेंव नी बाबू। हाँ, लपेटे अब ये बेटा। महिला मन के बीच में जाके निपट के आ गेंव। वाह। वाह रे चुचरू, महिला मन संग निपट गेंव। पूरा? पूरा। वाह, त जानिस नहीं हे रे। काला जानही? अरे गोठ बात में रे। गोठ बात करिस हे। कइसे? ये पार के महिला कहय। हाँ, हाँ। लेन चल ना होइस या। अरे। मैं केहेंव, "उहुं।" हाँ। ये पार के कहय, "कतिक जन ले बइठबे बहिनी, चल ना।" हाँ। मैं केहेंव, "उहुं।" अरे। मोर तीरेच वाले कहय दादा। कइसे रे? "मंजन लागही बहिनी।" वाह। मैं केहेंव, "उहुं।" ऊंचो ऊंच निपट गेंव। ऊंचो ऊंच निपट गे रे। का गा? वाह रे चुचरू। हाँ। कस रे, हाँ। अगर ये बात ला कोनो जान डारतिस, हाँ। ये फलाना के लड़का चुचरू हे कहिके, हाँ। मोर नाक ला कटवा डारते रे। दादा, हाय। तोर नाक ह कटा जातिस ते फेविक्विक में नी चिपका देते? चुप हे। कइसे मोला ऊपर भेजे के विचार हे रे? बाबू, काय? ते मर जाते त तोर आगू में सरगी लिखातिस न गा? वाह रे स्वर्गी वाले, हाँ। ओला स्वर्गी कथे। उसने? अउ मोर मरना ल खोजत हस ते। जिंदा रहना हे दादा। अरे बेटा, हाँ। अरे अभी तोर भविष्य बनाना हे रे। खुद के भविष्य ल। काय कहे रे? भविष्य, भविष्य। भविष्य बनाना हे। कइसे रे चुचरू? अरे तोर जोड़ के सब लोग लइका मन के शादी होगे, बर बिहाव होगे। शादी होगे। त? बर बिहाव होगे। त कइसे? अउ छेरी पटरू आए का कथे? अरे लोग लइका कथे ओला रे। सुनो आगे। अउ ते अभी के अभी तक कुंवारा हस। मैं नी करों गा। अरे 6 साल होगे एकर बर लड़की देखत हों, आज ले लड़की नी मिले हे। कहाँ मिलही? पढ़े लिखे रहते तब तो मिलतिस। खैर पढ़े लिखे नहीं हों लेकिन दिमाग भरपूर हे। वाह रे दिमाग वाले। 6 साल होगे मोर बर लड़की खोजत भाई हो। हाँ। ये का लड़की खोजही? पागल पागल खानदान में लेगथे। अरे आधा तिही पागल हस रे लेड़गा। त मैं पागल हों, खानदान अच्छा में लेगथस का? हाँ, अइसे बोल ना। अब देख बेटा, हाँ। ये पड़ोसी गांव के दाऊ के फोन आय रहिस रे। दाऊ के? अरे, उकर घर चार पांच झन लड़की हे। चार झन? अरे, तोर बर एक झन ला फिक्स करके रहूं मैं आज। गऊ? लड़की देखे ल जाना हे। दादा? काय? के दांत के देखबो? वाह, के दांत के मनखे रथे रे? 36। वाह रे, 36। अरे, 32 दांत के रथे रे। अरे, लड़का। त चार ठन नइ होही दाढ़ा। ओहो। अरे, ये चुचरू। बिहाव गा मैं नी करों। काबर नी करबे? मैं नी करों। अरे, करे लागही। मैं करबे नी करों। काबर रे? वो साले गन्नी हे, गरी खेले के जान। हाँ, हाँ। गरी खेलत रहथन। हाँ। अउ कथे, अभी गन्नी मैं बिहाव करूँ कथों नी। हाँ, हाँ। वो कथे, अरे चुचरू, हाँ। तोर बिहाव होबे नी करे। अरे। मैं केहेंव काबर नी होही? बने केहे। अरे नी होय ना। काबर रे? मैं पूछेंव काबर? हाँ। साले कथे, अभी तोर नेरवाच नी झरे कथे। वाह रे, नेरवा नी झरे हे वाले। कस रे? हाँ, दादा। अउ काय? ये नेरवा ला माइक वाले कर कैलेंडर हुई कटवा दे। हाँ, जा कटवा डारबे, काट दे। अरे अतिक बड़े डमडमा बाढ़ गे हस। हाँ। अरे भले पढ़े लिखे नहीं हस बेटा, हाँ। लेकिन जिंदगी जिए बर एक जीवन साथी के जरूरत पड़थे। जरूरत हे। अरे तोर बिहाव करना हे मतलब करना हे, बात खतम। बाबू। काय? बिहाव करे करहूँ। करबे ना? लेकिन एक बात बता। काय रे? ते काकर संग बिहाव करे? का बतावं दाई हो। अरे मैं तोर दाई संग बिहाव करेंव रे। हाँ, हमू तोर दाई संग करबो। चुप हे। दाई संग करबे, जा ऊपर डहन कर डारबे। हमू निपटे ल लगही का? अरे बेटा, तोर उमर के बने सुंदर सुशील अउ गुणवान लड़की देखबो रे भाई। त तीन झन लगा। वाह रे, तीन झन वाले। त तीन एक लड़की में जो ये तीनों गुण रहय, सुंदर सुशील गुणवान, वइसने लड़की देखबो। अरे मैं तीन होही कहत रहेंव। त अउ लड़की देखे ल जात हन। चल त फिर। सोझे बाय रहना हे। हाँ। काबर? हाँ। दाऊ जी खुदे मैं फेंक फेंक के बता दे हंव। कइसे गा? अरे फेंक दे हंव। कइसे टाइप के? जइसने पाय तइसने बे। फिर भी? आज के डेट में बिना फेंके लड़की मिलबे नी करे बेटा। हाँ। 6 साल होगे लड़की खोजत खोजत। ये सातवां हे। अब फेंक फेंक के गोठियाबो, लड़की फिक्स हो जाही। कइसे फेंकना हे? अरे फेंक दे हंव ना मैं। कइसे, कइसे? अरे 20 एकड़ खेत कह देंव ना। हाँ। भगवान कसम, घर में 1 डिसमिल खेत भी नहीं हे। फेंकना हे ना रे। फेंकना हे। तभे त लड़की मिलही बे। हाँ, हाँ, 20-20 एकड़। घर में 10 ठन भैंसी घलो खेदे हंव रे। 10भैंसी? त रे। एक ठन पंडरू रहिस, तेला गौशाला में भितरा दे। अरे फेंकना हे ना बे। फेंकना हे। ते बता मत देबे उकर मन। हाँ, हाँ। अरे चार पांच ठन ट्रैक्टर खेदे हंव। चार ठो ट्रैक्टर? सब ला चुचरू संभालथे। साइकिल के पंचर ला बना नहीं पात हस। चार ट्रैक्टर। दादा, काय रे? 20 एकड़ खेत हे। 20 एकड़ खेत। 10 ठन भैंसी हे। 10 भैंसी बेटा। चार ठन ट्रैक्टर हे। अइसने बताना। अरे हेलीकॉप्टर भी हे जी। बे! हेलीकॉप्टर तक नहीं पहुंचना हे बेटा। औकात नहीं हे। औकात नहीं हे, लंबा लंबा फेंकत के जान डाल। कम फेंकना हे, हाँ। बम फेंकना हे। हाँ, चल, चल। लड़की फिक्स होना चाहिए। होना चाहिए। त चल। चलो। त अइसने जाबो रे। चल ना, त बने त गरमाथे। लुगरा ल तो निकाल ले रे लेड़गा। कहाँ लेन का गरमात बने। वाह, अरे चल निकालो ना रे। बाबू, काय? लपटे बर तो लपेट डरे हंव। हाँ, हाँ। लेकिन निकाले के एक्सपीरियंस नहीं हे। हाँ, त रे लेड़गा। ये तीं निकाल दे। चल दे ती। लड़की देखे ल जाबो, अइसने देखबो रे। बचाओ, बचाओ, आ ना कृष्णा, कृष्णा, बचा ना। चुप बे। का तेरे कृष्णा वाले? हाँ। ते द्रौपदी हस रे? अउ ते दुशासन? वाह, लफट ले जान रे बेटा। दादा, काय? तीरे बर तो तीरत हस। बने तीरत हंव। लेकिन तोला होश होना चाहिए। मोला का होश तोर रे? चुचरू अंदर में कहीं पहिने त नहीं। मड़ई चड्डा लेग दे रहेंव, तेला कहाँ करे रे? ओला गन्नी फेंक दिस गा। त ते काला पहिरे रे? गन्नी के छोटा पीस चड्डा ल पहिने हंव। अरे पहिरे हस ना। लेकिन ढीला होथे। अरे नाड़ा नी बांध लेबे रे। बांधे हंव। हाँ। निकालो। निकाल बेटा। लड़की अइसे देखे ल नी जान। हाँ। अरे बने बने कपड़ा लत्ता पहिन के लड़की देखे ल जाथे। दादा, काय? जा त महाराज ला बुलाबे। काय करे बर? ए मंत्र पढ़ के गठान ला निकाल। अरे गठान ला बांधे के तो नहीं के। चल निकाल ओला। सात फेरों के सातों वचन, प्यारी दुल्हनिया भूल न जाना। अबे, सोझ बाय निकाल दे। ये, ये। हाँ, ये ठीक हे बेटा। एमे देखे बर जा सकथन लड़की। हाँ। त चल चलबो। चलबो। देरी नहीं करना हे, चल चल। चला, कौन भैया? वाह, आओ तिही देखाय बर लेगत। अरे मैं लेगहूं रे मोर पीछू पीछू आ। हाँ, चल। दाऊ घर ल मिही देखे हंव। चलो। चल बेटा। Hello ji, hello जी। अरे आगे हन रे चुचरू, आगे हन, सोझे बाय खड़े रह ना बे। ये रे का? अरे एतिक बड़े दाऊ घर तो नहीं दिखत रे। ये दाऊ घर हे? त रे। दादरी। कइसे होगे रे? भारी बगाबग चुप्पू लुक ले गा। वाह, त लाइट नहीं लगे होही रे। वाह, बुगू बागू लाइट गा। त रे। दादरी। दादा। काय रे? यहाँ छे सात ठन सूर्य उदे हे गा। कइसे होगे रे? यहाँ दे उगे। अरे वो लाइट हे बे, लाइट। लाइट हे रे गा? त? हम सूरज कइसे उग गे? अरे दाऊ घर हे बेटा। हाँ। डिजाइनिंग फैशन के खेल हे रे। बाप रे। त रे। दादा। काय रे? दाऊ हा तो भारी खतरनाक घर बनाय हे। एक नंबर बेटा। लेकिन ये खतरनाक हे गा। कइसे रे? वो ढलई करवाय हे। हाँ, हाँ। छड़ में नहीं करवातिस। त कामे करवा दे हे? बेसरम ला डाल दे गा। कदे रे? वो का हे बेसरम? अरे बेटा, हाँ। अरे वो नया जमाना का राड हे ना रे। अइसे? अरे ते जानबे नहीं करस रे लेड़गा। दाऊ हे भैया। त? दादा। काय रे? काय रे? काय होगे रे? पूरा हाथ आदमी मन सकलाय हे गा। त आदमी नहीं सकलाही रे। दादा। काय? दाऊ हा कहीं कर्जा बोड़ी में होही का गा? चुप बे। दाऊ आदमी कर्जा बोड़ी में रही रे। हाँ। अरे महिला समिति वाले मन के उठना बैठना लगे नहीं रथे बे। अच्छा, स्व सहायता समूह। त? अंच पंच। मितानिन। मितानिन घला हे। त रे। मितानिन हे मना। त रे। बाबू। काय रे? हम पोली पीबो। अरे जब पीना रहिस तब पिए नहीं हस। हाँ। ओकरे सेती अइसने होगे हस। अरे। अब परेशानी मोला झेले ल पड़त हे। हाँ। हैं? अतिक बड़े बाढ़ गे हस, वहाँ पोलियो पीहूँ कहात हस। डंग डंग ले बाढ़ गे हँव। त? त छोटे करना मोला। वाह। अरे पोलियो नहीं पिए बेटा। त? सोझ बाय लड़की देखना हे। बुला तब फिर। सगा घर आ गेन। हाँ। ते चुपचाप खड़े रह। चुपचाप। मैं दाऊ जी ल बुलात। हाँ। हे ना? बिल्कुल चुपचाप रहे। चुपचाप, चुपचाप। हाँ। ए परा। चिल्ला बेटा, बिल्कुल चुपचाप रहे। हाँ। ये चिल्ला, चिल्ला। अच्छा, चिल्ला। तो मैं चिल्ला चिल्ला ना, हाँ। ये जोर से चिल्ला, जोर से। ये ताकत लगा ना, ताकत। हाँ। हिम्मत तो कर गा। हाँ। अरे मोला चिल्लान दे न बेटा। तो चिल्ला न, ते काबर चुप मैं चिल्लात हूँ। अच्छा, चिल्ला, हाँ। ये जोर से, जोर से। अरे फूट ताकत। मोला चिल्लान देबे त नहीं देस रे। हैं? अरे ते चुपे चाप रहबे तब तो मैं चिल्लाहूं रे। अरे ये ती आबे। हाँ, हाँ। ते सोझ बाय खड़े रहबे त नहीं रहत रे। हाँ। अरे मोला चिल्लान देन बेटा। कैसे? मैं चिल्लात हूँ रे। चिल्ला गा। ये सगा मन हवो का वो? वाह। हवो का? अरे ये सगा हो। चुप कर। अइसने चिल्लाथे? तो कैसे चिल्ले? शरीर के हिसाब से मत चिल्ला। वाह। ते कैसे चिल्लाथस? कैसे? ए, सगा। बने चिल्लात हो रे। सगा मन हवो का भाई? अरे अइसने चिल्लाथे बेटा। ए, सगा। मैं चिल्ला। ते चिल्लाबे। कैसे चिल्लाथे? रहा देख तो निकल। अरे दमदारी से, हिम्मत, हिम्मत। ले, ले, ले। वाह। वाह रे हिम्मत वाले। यार कुश्ती खेले जात, कुश्ती। दादा। काय रे? बॉडी है इसका। चुप है। सगा ल चिल्लाना है बेटा। सगा ल चिल्लाना है। प्यार से दिल लगा चिल्ला। ते चुप्पे खड़े रह। ले मैं खड़े। मैं चिल्लात हूँ। चिल्ला। ये सगा मन हवो का बे? एती आ, एती आ ते, एती आ। अरे एती आ ते। ये मार गारी खवई, ये नहीं बचाए। कस रे चुचरू? काय का? अरे अइसने चिल्लाथे रे? अइसने नहीं। अरे कहात लागे अतिक बड़े बेल्हारी गांव दाऊ। हाँ। इतना मारही बेटा पल्ला, बाप बेटा भागबो। दादा। अरे। अइसन बोल देबो का? का? त दाऊ ह कोटना म भूसा ल बोर के खवा दिही का गा? अरे पूरा खवा दिही। हाँ, हाँ। अरे ते सोझ बाय खड़े हो दादा। मैं चिल्ला लूं मैं। चुप, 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 आहूं। का बताऊं का? अरे ये सगा हो। हवो का जी? ओहो, ये कुकुर ला अभीच भगाए रहे, सुबह कन फेर आगे तइसे। ते कैसे करथस? कुकुर, कुकुर। कोन बोलिस? वो, वो। ये बोलिस? हाँ। अई नहीं, सुबह कन आइस त मैं कुकुर होही कहत रहे हूँ। हाँ, हाँ, काय री सुबह कन? कुकुर होही कहत रहे। अच्छा, सुबह कन आय रही ते मन कुकुर हे, अउ मुंधियार के आहन ते मन डॉग अन डॉग। अरे सगा आगे, चुपे चाप तो रह रे। सगा आगे? अरे धोखा होगे बेटा, धोखा। हाँ। सुबह आय रहिस कुकुर का। हाँ। हाँ। त हमन ला इसने कही का? अरे मैं गोठियात हूँ बेटा। हाँ। सीताराम सगा। सीताराम सगा। कहाँ हे दाऊ जी वो? वो पंचायत डाहन गे हे। हैं? जानकारी मिले रहिसे कि आपके यहाँ चार पांच जो लड़की हे, ऐसे कहिके। हाँ, दाऊ जी हाँ। ए बाबू। काय? दाऊ जी हा पंचायत डाहर गे? पंचायत डाहर गे। हाँ, त एहे। ए, कौन हे का? अरे, इही त हरे बे। इही हरे? इही त हरे। हैया, सीताराम समधिन। कोन समधिन हे? अरे, ये तोर समधिन नो हे रे। त का? अरे, रिश्ता फिक्स हो जाही, मोर समधिन मन। हाँ। हाँ, ये लड़की मन के मम्मी हे, मम्मी। मतलब, सुसु मम्मी। सासू मम्मी कथे रे, सासू मम्मी। हाँ, ए, पप्पू, पप्पू, पप्पा, मम्मो। पप्पू या पा। दादा। काय रे? भारी खूबसूरत हे का? कोन हरे? ये दे मम्मू। अबे त ओकर मम्मी देखबे रे। हाँ। दादा। काय रे? लड़की के मम्मी इतना खूबसूरत। हाँ। तेकर लोलो पोलो मन कैसे होही? कैसे बोले रे? ये तो वहाँ। ओकरे सेती मैं गोठियात हूँ क्या? मैं कहत रहे हूँ, हे, सुसु मम्मी। हाँ। मतलब दुबइन, दवइन जी, आप मन दाऊ जी ला पंचायत डाहर गे कथो, त दाऊ जी के उठना बैठना पंचायते डाहन, खाना पीना पंचायते डाहन, अउ सुते घर डाहन। चुप रे! ये बेइज्जती कराबे आदमी बचा के। ओकरे सेती बने बने गोठियाय लागे के। हाँ, हाँ। हैं? अरे दवइन हे बेटा। हाँ। देवर तो रहबे करही। रहबे करही। ये सगा। हाँ। जानकारी मिले रहिस कि आपके यहाँ लड़की हे, ऐसे कहिके। हाँ। उला देखे बर आय रहे, ये हरे मोर लड़का अउ मैं एकर पिताजी। नहीं, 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 मैं तोर लड़का, ते मोर पिताजी। ते मोर पिताजी, मैं तोर लड़का। मैं तोर बेटा, ते मोर पप्पा। उइसने कहात का? त उइसने त महूँ कहात हूँ। अरे दोनों मिला के। हाँ। एक नहीं, बापे नहीं। बेटा हन। दोनों मिला के सग्गे बाप बेटा हन, दोनों कोई के खून B positive. पढ़ना लिखना था नहीं, ये B positive. मैं सीख गया हूँ गरी खेलत। ये सगा। हाँ। दाऊ जी ल बुलाए रहते हो। हाँ। ले बुलाओ, बुलाओ। कहाँ जी, आवो का? आ बेटा, आ रे, आ, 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 आ। ए, कैसे गाय भैंस समझ ले? दाऊ जी, आ, आ। अरे वैसा नहीं कहना है। राम राम गा सगा। वाह, राम राम, राम राम। आवे हमको दिक्कत? दिक्कत नहीं होइसे, परेशानी होइसे। ये चुपे चाप रहे। चुप्पे से रहना है। ये सगा। हाँ सगा। आप मन फोन लगा रहे हो भाई, लड़की देखे ला जाओ कहीं। हाँ सगा, लगा रहे हो ना। अब आपके हिसाब से आगे हन। हाँ। अबे चुचरू। काय? कैसे कर सकते हैं? काय का? अरे आगे हे, देख ना रे। आगे? इही त हरे बे। हर तो। अबे। अरे। अबे गज्जू तेरी। कैसे बे वो दिन साले गरी खेले बर आबे कहे रहेंव, आना चाहिए ना। मैं मोर दिमाग। अभी नाम ल बताहूं त गज्जू कबे बे। नाम ल त मत ले कर बेटा। अरे ये दाऊ जी हे रे। ये, ये। दाऊ जी। हाँ। बोरा हो गे बाबा। अरे तो होने वाला ससुर हे बेटा। हो, होने वाले खसमसुर, ए, ससुर। ससुर। सगा, तोर लड़का पागल हे का? पागल नहीं हों, हल्का से रेखो। यानी स्क्रू ढिल्ला हे। हैं? स्क्रू ढिल्ला हे। स्क्रू, ए, जम्बू हे का कसू? ये सगा। हाँ सगा। लड़का पागल नहीं हे गा। हाँ। हल्का से पढ़े लिखे नहीं हे। हाँ। बहुत कम पढ़े लिखे। हाँ। लेकिन घर के सफो कारोबार ला ये चुचरू अच्छा संभालथे। दाजी, 20 एकड़ खेत। अरे मैं बता का। फेंकना अच्छे। घर के 20 एकड़ खेत ल एके झन संभालथे। अकेला। हाँ सगा। घर में 10 ठन भैंसी। हाँ। वहू ल एके झन देखथे। ओ, दाऊ जी, वो घर में 10 ठन भैंसी हे, दसों ठन भैंसी में दू ठो नगा। अब वो दसों ठन भैंसी ला तरिया लेगथन, तहन कबड्डी खेलथन। का? कबड्डी खेलथस? दो ठो कहा था। हाँ। अरे बने बने गोठिया न रे। हाँ, 10 ठन भैंसी। घर में चार ठन ट्रैक्टर। अरे हाँ। सब ल एके झन देखथे। चार ठन ट्रैक्टर हे, एक ठन महिंद्रा, दू ठन स्वराज, एक ठन आइसर। हाँ। सगा। हाँ। घर में 20 एकड़ खेत, हाँ। 10 ठन भैंसी, हाँ। चार ठन ट्रैक्टर, हाँ। अरे हार्वेस्टर घला हे। हाँ। एला कब ले डरे रे? फेंकना अच्छे। अबे, बताए तो रखे रे। दाऊ जी, हाँ। हार्वेस्टर घलो हे। अबे, हाँ। धान लुए के दिन में खेत में लेगथन हार्वेस्टर ला। हाँ। धान लुवत लुवत अगर मशीन ह बिगड़ जथे, हार्वेस्टर के गा। हाँ, हाँ। हार्वेस्टर के मशीन अगर बिगड़ जथे, हम दोनों बाप बेटा इतना मेहनती, खड़े खड़े धान ला दोनों कोई दांते में लू देथन। ऐसे? अइसने फेंकबे रे। अरे अइसने फेंकबे जान डारही। कैसे सगा? तोर लड़का में संस्कार नाम की चीज नहीं का? नहीं, नहीं, नाम हवे, संस्कार नहीं हे। अरे चुचरू, संस्कार के मतलब पाँव पर लगिल करबे रे। काला? पाँव परना रे। हम गंदा काम में नहीं करो। बे, पाँव परना गंदा काम हे रे। गंदा ही काम हे। पाँव परे लागथे बेटा। अपन झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं। कैसे कर? हल्का से निहर जाएगा। अरे चल, परना रे। चल पर। पाँव परा तो लंबू ससुर। खुशी रह बेटा। ओके। अउ तोर सासू मम्मी के रे? ओकरो का? अरे ओकरो परना रे। हाँ, मर जाऊँ रानी तोरे प्यार मा। अरे तोला नहीं कहना हे। अरे वो तोर लाइक नहीं हे ना रे। तोला देख। जय काली कलकत्ते वाली तोर आय, मैं परत महोदय जी। हाँ, मैं पर डरे हँव, दे, आप जाओ। पाँव परे बाहों कथे गा, मैं पर डरे हँव कहा था। ये। एक गुरुजी माँ कसम हे। ये सगा। हाँ सगा। ले ता लड़की मन ला बुलाए रहिते, अब देख लेते रे। हाँ, ले मैं बुलवात। बुला, बुलाओ। ए नोनी के मम्मी, जा त लड़की मन ला बुला। ये चुचरू। हाँ। ए नोनी हो, कहाँ हो? आ तो। आ बेटी, आओ रे। अरे वो ओकर दाई ददा तिया। उही मन कही। देख बेटा। हाँ। लड़की मन आत हे। हाँ। एक तो तोर बर लट्टे पट्टे लड़की मिलत हे। हाँ। बने बने पूछना हे, बने बने गोठियाना हे। दादा। काय? लड़की मन सन गोठियाना हे? अरे गोठिया बिना कहाँ जामी? कैसे गोठियाऊँ? अरे का नाम हे? का नाम हे? काय पढ़े? का पढ़े? काम बुता? अरे मैं समझ गया हूँ। समझ गए रे? लड़की आही। हाँ। ओला पूछूं। पूछबे। का नाम हे? हाँ। का पढ़े हस? का पढ़े? का काम बुता करथस? करथस। बहिर बट्टा कति हे? तो ओकर बहिर बट्टा तोला का लेना देना? पूछना हे। अरे, अरे। ले सगा, लड़की मन ला बुलाओ। ए नोनी हो, कहाँ हो? अरे! आ ना बेटा, आ ना रे। ए चुचलू, जल्दी आ ना। तोला देखे ला आहूं। अरे ये क्या बे? आ ना रे, कहाँ चल रहे? ते कैसे कहाँ भगा गे रे? ये देख, एकरे सेती दिमाग खराब होथे। काय? भाई के तोर बड़े हाइट हा, हाइट लंबू हा, त इसने, ए, इसने गोठियावा। कस रे चुचरू। काय का? लड़की मन आवत सोझ बाय खड़े रहे के। हे लड़की हे? ई मन तो लड़की हे रे। ये भी हे का? अरे ये मन ला देखना हे रे। एला भी देखना हे। का? ये तो भाई से रेंगथे का? कैसे? Hello, hello. वो स्टाइल हे बेटा, स्टाइल। स्टाइल हे का? अरे। हाँ। Thank you. अरे स्टाइल होही ना रे, स्टाइल हे। एला कैसे करों? मैं धरे हंव। ए दादा। काय रे? ये बाप रे, ये बड़े शरीर के। वाह। अरे बल्लू। बल्लू? बल्लू। कोन बल्लू? ये। हाँ। जंगल वाला बल्लू। साला, दादा, ये बल्लू, हाँ। ये बघीरा, हाँ। ये छोटा पीस मोगली। दादा, काय रे? जंगल बुक यही। कोन जंगल बुक हे रे? हाँ, काय मम्मी? दादा। काय रे? ये लो, इतनी दिमाग खराब होती है। देखा जरा। हाँ। बल्लू, बघीरा, मोगली, हाँ। अउ ये तबाकी, अउ ये जकाला। आगे? आपला नहीं, ये जगह, ये जगह। खा साले मार, आऊ जा। एती आ बे। देखो सगा, लइका के बात के बुरा नहीं मानना है, थोड़ा मस्ती करने वाला हरे लड़का हा। पास से कतो पागल हे तोर लड़का। हाँ, पागल हे तान जी हम। बस रे। हाँ। ते मोर बेइज्जती कराए बर आहस रे। मैं, ते मोर 59 करवात हस इहाँ। वाह। अरे लड़की मन आगे सोझ बाय देखबे का, जंगल बुक, जंगल बुक करत। त इही मन ला देखना हे का? इही मन ला देखना हे रे। ये दादा, हाँ। ये खेल वाला से कोई कम लगत का? देख बेटा। हाँ। अरे 2025 ले 26 लग गे। हाँ। मॉडल जमाना आगे बेटा। हाँ। अरे आज के लड़की मन अइसने रथे। अच्छा, मतलब एमन ब्यूटी पार्लर के कमाल हे। अरे। ये बेटा। दादा रे, ए हुप्पी बाल वाले घलो देख ले। सोझ बाय देख के। हाँ। समय नहीं है, सोझ बाय देख। समय नहीं है। एक एक करके ए बुलाओ, नोनी हो, पाँव पर ले। हाँ। खुशी रहो, खुशी रहो। खुशी रहो बेटी। मैं हाथ का, हाथ का बेटी के। खुशी रहो रे। काय रे? ले पर वो बल्लू आ। ये सगा। दादा। हाँ। ए पूरा का, पूरा नखुन ला गड़ा दिस हे, पूरा लहू लहू हो गे। वाह। लहू लहू। ये सगा। हाँ सगा। इमन आपके लड़की हे जी? हाँ सगा। बने हे का, बने हे? हाँ। चली, आप तो लड़का ल काहत रहे हो पागल हे। हाँ। लड़की मन घलोक थोड़ा का? लड़की मन बर सुंदर, सुशील अउ गुणवान हे का? हाँ सगा। ये सगा, आप मन तीर में खड़े रहो। हाँ। कोई महूं तीर में खड़े हों, लड़की मन ला देखन दे लड़का ला। हाँ सगा। ये चुचरू। हाँ। देखे शुरू कर बेटा। यहाँ बेटा पापा। मैं मोला बेटा कबे रे? मैं बेटा आपके, हाँ। आप मोर पापा। चल देख बेटा। मम्मी जी, हाँ। आप तीर में रहो, अगर आप ला ओ साइड नहीं जमत, ते डहन आ जाओ। नहीं, बहुत जगह रहिस हे, कहा सगा, हाँ। कहींच नहीं कहत, कहींच। हमन तो 26 डिसमिल ला त अइसने बचोन। हाँ रे। चल देखो ए मन ला। देख बेटा, देख। हाय, हे माँ, शक्ति देना माँ। माँ, शक्ति देना माँ। अरे मैं हाथ खड़े हों बे। चल देख। ए बल्लू, आ बेटा बल्लू, आ, तू, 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 आ, भैया। मम्मी। का बेटी? कैसे रे बेटी, कुकुर दिखे तोला? मैं तू, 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 ए, ए, चुप। सकल भैंसी बोल, मम्मी। तू, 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 तू। कहाँ तू, तू, तू क्या? आ। कैसे? बने देखना, देखने जा। नहीं के हो माता कंकालीन। एकर दाई है, चा, चा, चा। ए, बल्लू। भारी उई। ये तोर का नाम हे? मुन्ना। हाँ। पदामा। हाँ। काय हो गे रे? दादा। काय रे? मैं जामा देखे हूँ। हाँ? मैं जामा देखे हूँ। हाँ, हाँ। मैं आमा देखे हूँ। आमा घलो देखे। जिंदगी में पहली बार। अरे का हो गे बे? पदामा। पदामा? ए, आप मन के नाम का हे? पदामा। पदामा। पदामा नाम रख दे रे। नाम में गड़बड़। त नाम पदामा हे, त नाम के हिसाब से कुछ अउ कर दो कि नहीं करो। हाँ, हाँ, हाँ। त ये पदामा। उई। उई। ते पहिली मोहरी बजात रहे कम। पदामा। मोर आवाज वइसने था। हाँ, मैं तोर नाम ला नहीं ले सकों दादा, मोला सिरिम लागथे। हाँ। ए, दामा। उई। त ते का पढ़े हस या? मैं या? हाँ। मम्मी वो। हाँ, जल्दी। का बेटी? पढ़ी हूँ। आंगनबाड़ी पढ़ेस बेटी, आंगनबाड़ी। दुनिया में कते दाई हो, कते कर आंगनबाड़ी, ए, आंगनबाड़ी कथे वो? आंगनबाड़ी कथे। आहा, त सुसु मंदिर नी गेस या? आहा। सुसु मंदिर नी गे? नहीं। त मुसवा मंदिर तो गे रहे होबे? हाँ, हाँ। बसने वाला गे रहे। हाँ, हाँ। अरे पढ़ाई लिखाई छोड़, ओकर काम काज ला पूछ रे, काम काज ला। ते घर पहुंच तोला। काय हो गे? काय कहे रे? मैं तो हल्का पागल हूँ। काम धाम आना चाहिए बस। मैं कम से कम पागल हूँ। हाँ। ये तो माइक वाले भाई, 12-13 के पाना हे का? एकर स्क्रू कसहूँ मैं। त ते काम बूता कहीं करथस या? नहीं, मोला काम बूता नहीं आय। का आथे? कलाकारी आथे। कलाकारी आथे? ता। कैसन वाला गो? बता। दिखा, दिखा। देखा तो भाई अच्छा से। हाँ, हाँ। हाँ। या, या। हाँ, हाँ। हमर नरी त ऊपर चल दी दादा। त तोला अइसे घुमाए ल आथे? हाँ। हमू ल आथे। ले तो। शक्तिमान, शक्तिमान। अबे! ए का शक्तिमान, शक्तिमान खेलत हस? ये कैसे करथे का? अरे। अउ कहीं आथे गो? हाँ। हाँ, का कलाकारी? ले ता सुनत रह भाई, हाँ, सुना। सुनत रह दीदी है, हाँ। अउ सुनत रह भैया है। हाँ। अरे बाप रे। का, मोर कला ल देखे? देसी कुकुर। हाँ, अउ कहीं आ? हाँ, अउ आथे। हाँ, हाँ, कैसे? हाँ। ए, माँ, माँ, माँ। ते छेरी, ते छेरी मैं बोकरा। अब ये छोकरा अउ तोर ददा डोकरा। अरे, जमत हे का रे? ये नी जम सके। हैं? ये तो यहाँ ऐसे ऐसे करथे। ये नी जमत हे रे? बहु बहु करथे। अउ काम धाम घलो कहीं कुछ नहीं आय। ये बेटा, हाँ। हमला काम धाम करने वाला चाहिए। चाहिए। येला कैंसिल कर। कैंसिल? कलाकारी दिखाने वाला नहीं, काम धाम दिखाने वाला चाहिए। काम कर, तोला बाद में हमन हा ये करके बताबो, का कथे? फैसला ला बाद में करबो। हाँ, डिसाइड। हाँ, डिसाइड ला। हाँ, उसने। एला भेज। ते अलग। ए, सुन ना। का? क्रिस का गाना सुनेगा? नहीं। सुनाबे? हाँ। सुना, सुना। अप्सरा, वाह। अप्सरा, ये अलग क्रिस। दिल के अप्सरा, हाँ। दिल चोरी करके पास आऊं रे। हाँ। दादा। काय रे? एक कलाकारी में भारी माहिर हे गा। कैसे रे? ये तो बा कर गाना गाथे। गाना घलो आथे रे? का गाना गाय जानथस? हाँ। फसकरा, फसकरा, दोनों गोड़ ला फसकरा। दादा, काबर सोच गड़े, जल्दी जल्दी फसकरा। चुप बे। अइसने कलाकारी करी। अरे, अइसन नी किस होही रे। तो फसकरा। अरे, नया वाला गाना नी निकले रे। कैसे का? अप्सरा, हाँ। अप्सरा। अइसे कहीं किस हे? उसने किस या? मोला अइसन वाला नहीं जाने। अरे, हमला गाना गवैया नहीं चाहिए बेटा। पढ़े लिखे चाहिए। वाह। घर हम नहीं पढ़े ते का? खाना खवैया चाहिए रे। गावा, खाना बनाई आऊ। हाँ, खाना बना के हमला खवैया चाहिए। घर ला संभाल सके है नहीं? हाँ। तोला बाद में बताबो दादा, ते ऊपर जा बल्लू। जा दो चुचरू। जा बल्लू। रिव्यू अनसक्सेसफुल, 1 पॉइंट टूरी पक्ष। अब दुए झन बाँचे बेटा। दुए झन बाँचे। दोनों कोई में एक झन डन होना चाहिए। यहू टूरी हे का? तो वो का लगथे तोला? बुला बेटा, बुला, बुला, बुला। बुला, बुला। चला रे, जंगल राज। ये आ जा। आ, बगीरा। आ। काय हे? हाँ, बगीरा। काय हे? ताए। एकर दांत ह पतंजलि। ये दे वाला लगत, ये कैसे लगत हे पता हे? ये ला। तई थे ले। लग, लग, लग। चंद्रमुखी। ये हम लगा खाते हैं, गऊ। ते चंद्रमुखू। ताए। ता, हाँ। एक झन ये खतम, एकर भी कट। चंद्रमुखी। ताए। दादा। काय रे? ये तोतरी हे गा। वा बने जगह आगे हन का रे? ताए। हैं? ताए। ताए रे कथे? ताए कथे। ए, चंद्रमुखी, तोर का नाम हे या? तोर नाम? पादमनी। हाँ। माँ, मिस you माँ। तू ही तो काबा, तू ही तो काशी हे माँ। मैं टूरी देखे ला हूँ, मोला फांसी हे माँ। ए, का हो गे? ए, नी जमे दादा। नी जमे तो कैंसिल कर। कैंसिल। कैंसिल कर ओला तुरंत। खत्म। गाना पाना सुनाबे, एक ठा सुनाऊ चल जा। शुरू से ले कैंसिल। ए तुला। का तुली? लेलगू। काय? तू ना तुला। तू ना ना। दिल के तुकले, वाह। तुकले कलके, हाँ। मुटकुला के तल दिए। दादा। काय रे? पागल हे या? कैसे? गरहा गाना कथे। कैसे रे? ये तो बिन ठिकाना दिखत हे। हाँ। गाना में भी सुवारत नहीं। हाँ। का कथे? दिल ते तुतले, तुतले तलते। अच्छा। मुतमुता के। अरे वइसा नहीं किहिस होही बे। इसने किहिस। अरे मुस्कुरा के किहिस हे रे। मतलब दांत ला निपोर के? त अरे गाना गवैया नहीं चाहिए बोलेंव ना। नहीं चाहिए दादा। एला कैंसिल कर। ते जा दाई। नहीं, नहीं, जा, एला कैंसिल कर। देख बेटा। Thank you. एके झन बांचे हे। दादा। सीधा गोठ बात ला कर। ए दू झन तो पागल निकल गे। ये बने दिखत, ये बने दिखत, बने दिखत बेटा, बुला। बाबू, अगर ये लड़की मोर बर नी मिलिस, हाँ। भगवान कसम बेल्हारी में मैं, हाँ, ई बेल्हारी में आज कसम खात हों। कैसे? ये लड़की अगर मोर बर फिक्स नहीं होइस, हाँ। चना पेड़ में फांसी लगा के मर जाहूं मैं। चुप बस। अंते तंते गोठे गोठ। चल बुलाओ ना। चला मोगली, आ मोगली, आ। हाँ। बा कसम, बिक्कट चुक ले दिखत हस यार। ए मोगली, ए इंसानी बच्चे, ये शेर खान तुम्हें ही खाएगा। है, उसन नहीं कहना है दादा। गोठ बात ला। ए सुंदरू, काय? तोर का नाम हे यार? मोर नाम ला के? हाँ। मोर नाम सुरता हे रे। का हे? पुरखा की का रे? सुरता कथे का? पुरखा। सुरता। सुरता। हाँ, का नाम हे? सुरता। ये मन में पहला लड्डू फूटा। सुरता। बने नाम हे बेटा। बड़ सुंदर नाम हे यो। हाँ। ता, अउ कहीं काम, का पढ़े हस गो? मैं हा? हाँ। 10वीं। ये, दादा। काय रे? 10वीं। बने पढ़े बेटा। मन में 17 ठन लड्डू फूटा। अरे, पढ़े लिखे में कहीं नहीं होय। हाँ। काम धाम ला पूछ बेटा। काम धाम ला? हाँ, ता सुरता। हाँ। कहीं पढ़े हस गो? हाँ। पढ़ डरे? हाँ। अउ कहीं काम बूता? आथे। भरई बटरई? आथे। रंधई गढ़ई? आथे। ओकर बाद झाड़ू पोछा? हाँ। गागर रोटी बना डरथस? आथे। कटवा? हाँ। ठेठरी? हाँ। अइरसा? हाँ। ओकर बाद रसगुल्ला? हाँ। अरे सबो ल बनात होही ना, आथे कहत नहीं, सबो ल बनात होही ते बिजनेस करबो कहत हस। अब पूछ तो रे, पूछ तो रे, पूछ तो रे। सबो बना डरथस? हाँ। त ए कहत रहे हों, ते हा, आ नहीं कर। मैं हा नी तोला पसंद करथों। नहीं वो। ए! हाँ। हाथ ला काबर धरे? कोन हाथ ला धरे? ते हा? वाह, पूछ तो, तोर डोली ला। पूछो। पूछ तो। ए वो सुरता। हाँ। हाथ ला कोन धरिस अभी? ओ हा धरिस हे। अब बता। देख सगा, तोर लड़का कस तानी। नी धरिस होही सगा। हाँ जी, मैं हाथ ला धरे में। पूछो, अउ। हो, शांत बेटा, शांत। मैं नी धरे हों। पूछो। नी धरे हों भांची। धरे, धरे कस का सर। रहा ले ले। इतना नाजुक कली के समान जो बप्पा, दाऊ जी, ससुर, लड़कियां जो है नाजुक कली के समान होते हैं, इनको इतना तो अच्छा धमकाना नहीं है। मैं पूछा, सुरता, ते मोर तीर में आ हस, मैं हाथ ला लमा हों, तान मोर हाथ ला कोन धरिस हे? मैं हा धरे हों अइसे। कोन धरिस हे? मैं हा। ले बताओ सगा, अब बताओ। लइका हे सगा, नादान हे, हो जाथे गलती। का हे? नादान हे। हाँ, मतलब तोर लड़की हा मोर हाथ ला धरी ते नादान हे, अउ मैं हा तोर लड़की के हाथ ला धरूं ते जवान हों। ले न होगे। ये चुचरू। दादा। लड़की। फिक्स। फिक्स हे। पटाखा फोड़ो। अरे हाँ, सस्ती होती है। अरे चुचरू, लड़की ल घलोक पूछे लागही बेटा। अरे यार, मैं फिक्स। अरे तोला पसंद करथे त नी करे, तेला पूछ। हे, हे, सुरता। मैं हा तोला पसंद हों? हाँ। ये दे। पसंद हे बेटा? माया फूल गजरा, माया फूल। चुप बे। लड़की पसंद हे, मैं बात ला करत हों। हाँ। अगर बाप नी मानिस ओकर, हाँ। एक काम करबे। कैसे? मैं अगवात हों, हाँ। लड़की ल फोन पे मरवा दे। वाह। कैसे खाए खजाना के चीज हे रे? मराए काका। त? अरे। अरे गोठ बात करके लेगे जाथे बेटा, रिश्ता ल फिक्स करबो। कर, कर। ये सगा। हाँ सगा। देखो रे भाई, आपके तीन लड़की रहिस, तीनों हमला बहुत अच्छा लगिस, सुंदर, सुशील अउ गुणवान। हाँ। लेकिन सबो में बढ़िया ये बेटी, का नाम हे रे? सुरता। पुरखा। सुरता। सुरता नोनी हमला पसंद हे सगा। हाँ। आपो मन आपके लइका ला पूछ लेव कि लड़का पसंद हे त नहीं हे। हाँ। ए, हाव मतलब हाव। अगर नहीं बोलेस, देख ले, तोर मम्मी के कतल, तोर पप्पा के मर्डर। वाह, कैंसिल कर दी। कम बोल, कम बोल। ले चल, चल, बोल हाव का। ए बेटी सुरता, हाँ। लइका पसंद हे वो? हाँ। वो पूरा पागल हे वो, जिंदगी भर तोला रहना अरे पसंद। यार, मैं पागल हूँ, बाबूजी। मैं पागल हूँ। एक पागल नहीं हे का? कोंदी सन में कोंदा बन जइहो। अरे ले न सगा, जब लइका ह पसंद हे कहा। अरे, जब मियाँ बीबी राजी तो ये लंबोड़वा बौनी क्या करेगा काजी? ए, कैंसिल हो सकथे बेटा अभी में। कैंसिल कर सकथे। ये सगा। हाँ सगा। लइका के बाद में नाराजगी नहीं करना है भाई। हाँ। देखो आपके भी तीन झन लड़की है। हाँ। और सबो के जिम्मेदारी आपके ऊपर ही है भाई। हाँ, हाँ। अभी ये नोनी का आप बिहाव कर दो, हाँ। त आगामी चुचरू के ऊपर पूरा जिम्मेदारी आ जाही कि ये दोनों नोनी के बिहाव के जिम्मेदारी ल वो लिही। हाँ। है नहीं भाई? एकर मन के बिहाव होही? त नहीं कराबे रे। अरे, हाव कह दे ना बे। हाँ, हाँ, हो जाही, हो जाही। देखो सगा, हाँ। लइका मन के खुशी में हमरे खुशी है भाई। हाँ। ये रिश्ता ला फिक्स करो। हाँ। और शादी के तारीख ला निकलवा लेव। हाँ। है ना? एक काम करो। हाँ। आ तो सुरता। मैं तोल पसंद हूँ, ते मोल पसंद हस। ते हाथ ला धर, चल निकल। ए! अभी कहीं से नहीं हो रे। ये सगा। हाँ। ले, लड़की अउ लड़का एक दूसर ला पसंद करे। दोनों कोई पसंद हन। हाँ। ते हाँ, एक काम करबे, शादी के तारीख ला हाँ। निकलवा ले। 30 अउ 31 फरवरी फिक्स कर दे। हाँ। होथे रे। 30-31 फरवरी डन। अरे, फरवरी में 28 के होथे बेटा। अरे। ले सगा। हाँ। रिश्ता फिक्स है, बाद में आबो जाबो, रिश्ता ला फिक्स है। महाराज के आशीर्वाद से, दादा। पंडित के आशीर्वाद से शादी के दिनांक ला निकाल ए बाबू, काय? बार बार मोर चुचरू चुचरू कहाथस। हाँ। अउ नाम पुरखा हे तेला नहीं बताथस। अरे मैं बता डरे हों ना ओला। बता डरे का? बता डरे हों, देखो मोर नाम प्यार से चुचरू कथे। हाँ। लेकिन मोर रियल नाम पुरखा हे दादा। ऐसे का? हाँ। काबर हमर पुरखा मन के आशीर्वाद रहिसे हाँ। कि मोर लइका के नाम ला पुरखा ही रखना है। हाँ। तो ओकर आशीर्वाद से मैं मोर लइका के नाम ला पुरखा रखे रहे। अउ पुरखा के सुरता। मया के गठबंधन में बंध गेन पगली। त चल ना आशीर्वाद ले रे। काकर? पाँव पर लगी। लंबू के? त? फिर गंदा काम। वाह। अरे पाँव परबे तब तो रे। वो बेकार हे का? वाह। चल बेटा पाँव पर। चल ले, पर ले। चल परो, अउ घर डाहन जाओ। पाँव परत बेटा ससुर। हाँ बेटा। खुशी रह बेटा। अउ तोर सास के रे? ओकरो करूँगा। त रे? वो तो ले पर ले बेटा। एकर कर खुशी रह बेटी। वाला याद आ जाथे। काय? सास कर जाथों ते। हाँ। कलयुग मा काली अवतरही, पापी मन का। अरे रिश्ता फिक्स हो गया, अब कहीं नहीं कर सके बेटा। हाँ, पर मैं घोलन के पर जाऊँ का? पर दे, पर दे। एती आ। हो गे सगा? ले रे भाई। पाँव पर ले, वो अंदर के कुतरी भीतरी में बांध जा फटा। छे, चिमरथस, जंगली। ले सगा, मन ले निकल। सगा, जाओ, जाओ। हाँ। ले रे बल्लू, आने वाले शायद साल में तोरो बिहाव हो जाही। अउ तोर त बाकी दाई ल मत लाबे। ले जा ना। बाय। चुचरू। हाँ। रिश्ता फिक्स हे, लट्टे पट्टे होइस बेटा। होइस हे दादा, सातवां साल हे। अब नेवता त नेवते लागही। कोन ला? सगा मन ला। यहू मन आही का? त एकर बिना शादी कहाँ होही रे? जादा खा दिही त। अरे दाऊ जी से ले लेबो, चिंता मत कर ऐसे बेटा। ले जात हन, अउ गीत संगीत के साथ अउ जुड़े रहो। अउ सब्बो झन ला मोर शादी म आना हे। शादी म आहू, अभी नहीं हो त काली, काली नहीं हो त अगले साल। लेकिन भैया, शादी म आना हे त टिकान में 500 धर के आना हे। वाह, काबर रे? 250 टिकहू अउ 250 दोनों के जुगाड़। अउ का? अरे ओला इकर मन कर नहीं बताना हे ना बे। त 250 टिकना हे, 500 धर के आना हे। हाँ। चलथन? ले चल बेटा। हाँ, चल।